बाजे अनहद बाजा देवी के भुवन में, हाँ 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 जब ब्रह्मा जी करताल बजावे विष्णु बजावे मंजीरा, ब्रह्मा जी करताल बजावे विष्णु बजावे मंजीरा, जब ब्रह्मा जी करताल बजावे विष्णु बजावे मंजीरा, देवराज मृदंग बजावे वरुण कुबेर चिकारा, जब स्वामी कार्तिक सिंह फूके नाचे गजानन देवा, जब पाव के घुंघरू छम छम बाजे देवी के भुवन में, ये हो बाजे अनहद बाजा देवी के भुवन में, हाँ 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 जब सरस्वती सितार बजावे नारद वीणा बजावे, सरस्वती सितार बजावे नारद वीणा बजावे, जब सरस्वती सितार बजावे नारद वीणा बजावे, शिव शंकर के डमरू बाजे पार्वती हरसाए, जब जटा जुटले निकले गंगा माता चरण पखारे, जब श्री कृष्ण के बंसी बाजे देवी के भुवन में, ये हो बाजे अनहद बाजा देवी के भुवन में, हाँ बाजे अनहद बाजा देवी के भुवन में, हाँ बाजे अनहद बाजा देवी के